सबसे पहले भाई तू ये वीडियो देखा है संतोष रेणु यादव के, देखा क्या कहता बिहार में है। जंगल राज आ चुका है और यादवों को चुन चुन करके मारा जा रहा अच्छा है। अभी बोल रहा हूँ बिहार में अच्छा, जंगल राज आ चुका है। ऐसा बात बटे। ये बात देखा मैं भाई बोल रहा एक हूँ। मिनट, ई बोला ताटे मतलब कि बोला तारन कि जब से बिहार में तेजस्वी यादव आयल बारे तब से यादवों के खींच खींच के मारल जाता, घर में घुस घुस के मारल जाता। कई बात सच बटे। ऐसा कब होइए नहीं के सकत कि यादव समाज के कोनो लड़का के चाहे कोई के भी कोई मारो, ऐसा हो सकत अटे। आ एगो और बात बोले बारे कि तेजस्वी यादव कि मतलब जब से आयल बारे का पहले मारा मारी ना होता लख, पहले चोरी ना होता लखटे, पहले हूँ तो सब होता लखटे। नीतीश कुमार पहले से रहा है तो चोरी ना होता लख। आ जब से तेजस्वी यादव आयल चोरी होके लागल हटे, पैसा छिनाए लागल, लोग के मतलब सामान चोरी होके लागल, राजनीति बतियाए लगल। आ एगो और बात बता दी हम कि ऐसा कबो संतोष रेणु यादव ई मर्दे कहेलन कि लोग से डिफेंडर के चक्का ना खरीदाई, जौन की खेसारी लाल यादव गाड़ी किनले बारे डिफेंडर, ओकर चक्का लोग से ना खरीदाई। लोग के बात छोड़, तारा से खरीदाई तो तू खरीद लो। लोग के बात तू काहे पड़तर करता रह कि लोग से किनाई कि ना किनाई। अगर तारा से खरीदाइल बा तो किनो, ना तो लोग के मत कह, चाहे वो कौनो कास्ट होके। कास्ट आ जातिवाद कुछ ना हमार भाई, जौन सच बात बा उ बाटे। तेजस्वी यादव आइल बारे तब से ऐसा नहीं कि दंगल राज चलत ताटे, जे पहले रख वो से अच्छा चलत ताटे। और तू भाई देख सकता ई भी कि पहले कितना चोरी चुवारी होता खटे आ आज कितना होता टे। और भी हम एगो बात बता दी कि अभी अभी मतलब मनीष कश्यप जेल से बाहर मतलब आइल बानी हुआ का। आ ऊपर मनीष कश्यप पर एगो और बात बोलन का कि हम मनीष कश्यप के इंटरव्यू देम, हम मनीष कश्यप के इंटरव्यू देम। आ मनीष कश्यप के दिमाग जौन बाटे कोनो इलाज करवावे के रहे कि हम करवा देम। तू बताओ भाई, तू ही दिमाग में अपना सोचो कि ई कहाँ बारे आ मनीष कश्यप कहाँ बारे। मनीष कश्यप के इलातों में लगी हैं, कहियो ना लगी हैं। ए जब मनीष कश्यप चला बस आ ई चला बस तो केकरा पर ज्यादा लोग फोकस करी पता बा, इनकरा के लोग पूछबो ना करी।